नमस्कार। आप सबके बीच में कविता के माध्यम से एक और हास्य प्रस्तुति आप सबके बीच में भेज रहा हूँ। और ये वाक़या उस समय का है कि एक लड़की का शादी होता है और जिसके घर उसकी शादी होती है उसके घर की वो वर्णन करती है, उसके लोगों की वर्णन करती है और किस तरह से वो औरत कर रही है वर्णन कि दादा बियाह कईना मरद मिलल मुंगना, मोर दादा बियाह कईना मरद मिलल मुंगना, आ एक ठो देवर रहल वो लड़चुआना। बूढ़वो के बुढ़ौती में लाज नहीं आवेला, या बहिन ले बुढ़ौती में लाइका हो खुआवेला। रोज रोज सुख रुख चटनी खियावता, रोज रोज सुख रुख चटनी खियावता, आ चाहे के जगह ही पर शाम सुबेरे काढ़ा पियावता। 4 गो ननद बाड़ी दिन भर खेल छकड़ी, 4 गो ननद बाड़ी दिन भर खेल छकड़ी, बुढ़िया हमार दिन भर सारेहे में चरावे बकरी। भइल बियाह त बनल रहे बड़का, जया भइल बियाह तया बनत रहे बड़का, आ दाली में तो रोज बनबो करला लेकिन कबो लगे नहीं तड़का। घरवा में एकरे जब नात केहू आवेला तब बकरी के दूधे के चाह बनवावेला। आ देख के दहेज बाबूजी हमसे बियहल, देख के दहेज बाबूजी हमके बियहल, पगड़ी बचैया बेटा यह हमसे कहल। बुढ़िया के आगे बुढ़वा के भइल लाचार बा, बुढ़िया के आगे बुढ़वा भइल लाचार बा, आ सुख खियावत या घर में धोइल अचार बा। बड़की नंदी धूप धूप के बिनत या लावना, बड़की नंदी घूम घूम के बिनत या लावना, ऐसन बिया भइल की मरद मिलल बावना। मुंगना मरद के मोर दुख ना बुझाई, मुंगना मरद के मोर दुख ना बुझाई, आ लहुरा देवरवा तो बस लगत जीवन भर लड़बे चुआई। सब्सक्राइब करें, कमेंट करें, अच्छा लगे तो लाइक भी करें। नमस्कार।